नमस्कार नमस्कार। हमरे नाम है अंगू झारेला। आजकल के देखा तनी लोग बड़ा बड़ा गाना बनावता। हमरे नाम है झारेला, सबके कदिल रेला। तो भाई लोग आजकल के ब्लॉग वीडियो बनावतनी, एमे रोमांटिक वीडियो बा। आप लोग देखेम तो बड़ा खुश हो जाए। देखा तनी ये जे बड़ा ये आजकल सरे बड़ा हरा भरा लागता। तो हमारे नाम है अंगू झरेला, हमको दिल सबके मरेला। तो ये भाई ये आजकल के ब्लॉग वीडियो में ऐसा वीडियो बनावता नहीं कि लोग के नजर अंदाज हो जाए। आप लोग देखब तो हंसी और खुशी से कॉमेडियन बा भाई। तो देखा था आजकल भोजपुरी गाना बड़ा मार्केट में दौड़ता से। केहू कुछ के और गाना गा देता, केहू ढोल चटवा गावता। ए भाई तो ऐसा ऐसा गाना मत अपने भोजपुरी की इंडस्ट्री के खराब मत करी जा। हमने के भोजपुरी एगो समाज अलग दुनिया से बनल बाटे। और ऐसा करो जो तो खराब ना हो जाए जी। केहू छापरा से आवता, केहू सीवान से आवता, केहू यूपी से आवता, केहू झारखंड से आवता। तो हमरे नाम न हवे अंगूर झरेला, हमको देनी सबके मोरेला। तो देखी ना बड़ा मौसम हरा भरा लागता, लोग कुछ कहत नहीं खे। तो यही पर देखते जना गाना बना दिला पेनी के जींस के पैंट रहनिया आ ऊपर से बात जलीदार ओढ़निया। आई बबुनी काहे ऐसा जींस पहनल जाता कि लोग गाना बनावता। हमरे कहले के मतलब ई बा कि समाज के अंदर ऐसा प्रोग्रास कइल जाओ कि लोग कहो ठीक बानू। छापरा सिवान नइखे देखल जात, एजा यूपी देखल जाता। यूपी में बड़ा बड़ा कांड होता, बिहार में छोटा छोटा कांड होता। लोग के कहावी ई बा। तो हमरे नाम हवे अंगू झरेला, हमको दिल सबके मरेला। तो आजकल के फैशन में भैया लोग बड़ा चलता। यही पर हम एगो सबसे बढ़िया ब्लॉग वीडियो बनाओ तनी, ब्लॉग वीडियो कि लोग के देख के तनी अच्छा लगे और सुंदर लगे। तनी यही वीडियो पर अगर आप लोग के बढ़िया लगता तो थोड़ा शेयर कर दीजिए, थोड़ा लाइक कर दीजिए, थोड़ा कमेंट कर दीजिए। क्या कि हमार वीडियो बहुत अच्छा बाटे, आप लोग देखोगे तो खुश हो जाए जा। ठीक बा, चल जा। यही बात पे अपन वीडियो के विस्तार से करके थोड़ा सा हेने आई है ना। देखी हमरे यूपी के रोड है, देखी हमरे यूपी के रोड देखी कितना टूट गई बा, कितना फट गई बा। यहाँ के जेई से लगाई सारा लोग पैसा घूसखोरे बा, सारा लोग खा के बैठ जाता। तो कहाँ से यूपी के विकास होई? यूपी के विकास करे खातिर एगो मनोबल ना चाहेला जी। तो वो मनोबल कहाँ बा रहुआ पाचन के अंदर? जब रहुआ पाचन अंदर मनोबल रही तबे नु काम होई। ए बाबूआ हमरे नाम न हुए अंगू झरेला, हमको दिल सबके मरेला। तो आजकल के ब्लॉग वीडियो में आपके बहुत बहुत स्वागत है भाई। हमारा नाम अंगू शर्मा, आप अंगू शर्मा चैनल में आपका स्वागत बाटे। बहुत बड़ा बलक वीडियो आज बनौले बानी कि आप लोग देखिए, कॉमेडियन करीजा। और आजकल मौसम देखिए चांदनो उग गइल बाटे फर्स्ट क्लास के। बस तो वीडियो के ब्लॉग और शेयर कर लिया, लाइक कर, कमेंट कर, बस रुक।